दोस्तों अस्सलाम वालेकुम। हक़ मौजूद जीअं सिंध जीअं लतीफ़ जीअं सिंधी ॿोली जीअं सिंध धरती। दोस्तों अॼु वरी तव्हां सां जेका सो करोना वारे मामले ते जेका ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं तव्हांखे जेका गुज़ारिश कंदासीं, अर्ज़ु रखंदासीं त ख़ुदा पंहिंजो पाण ते रहम करियो, पंहिंजे घर वारनि, पंहिंजे पाड़े वारनि, पंहिंजे मिटनि माइटनि ते रहम करियो ऐं जेका सो हुकूमत जे अहकामनि ते जेका अमल करियो, लॉकडाउन ते अमल करियो। ईअं जतन जी सूरत में गिटिन में ऐं रोडनि ते रस्तनि ते जेका सो न घुमो ऐं जेका सो कचरियूं न करियो ऐं हिन मामले खे संजीदा वठो। छो त तव्हां पाण ॾिसो था पिया कातला शरीफ़ बंदि लॻो पिया, मस्जिद नबी बि बंदि लॻी पई आहे। हुनखां अलावा जेका सो दुनिया जा सुधरियल मुल्क जेके आहिनि, फ्रांस, चीन, इटली जेका सो ऐं बर्तानिया, अमेरिका, उहे जेका सो ख़ुदि परेशान आहिनि हिन मुल्क जेका सो वबाई बीमारीअ खां ऐं उहे पूरा नथा पवनि। असां वटि त जेका सिहत जूं सहूलियतूं बि अणपूरियूं आहिनि ऐं असां वटि जेका सो डॉक्टरनि जी बि खोट आहे ऐं मेडिकल पैरामेडिकल अमले जी खोट आहे। असां वटि जेका वेंटिलेटर्स जी खोट आहे ऐं इलाही दवाउनि जी खोट आहे। असां अॻु में जेका सो एड्स खे, हेपेटाइटिस बी खे, सी खे ऐं जेका सो टी बी खे ऐं पोलियो खे मुंहुं न ॾेई सघिया आहियूं। त असां जेका हिन मुल्क बीमारी खे कीअं मुंहुं ॾींदासीं? असांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजो जेका बचाव करिणो आहे ऐं जेका सो घरनि ताईं महदूद रहणो आहे। लॉकडाउन ई जेका आहे जेको असांखे डिस्टेंस में जेका रखण जे ई करे जेका असां हिन बीमारी खे स्प्रेड करण खां जेका बचाव करे सघूं था। सो दोस्तो जेका सो पंहिंजा हैंड वॉश करियो, जेका कलाक में सैनिटाइज़र सां जेका हैंड वॉश करियो, पंहिंजे घरनि में डिटोल जो स्प्रे करियो ऐं पंहिंजे ॿारनि खे साफ़ु सुथिरो रखो। जेके खाइण पीअण जूं शयूं आहिनि उहे जेका सो साफ़ु सुथिरियूं धोई ऐं जेका सो पोइ खाओ ऐं पोइ इस्तेमालु करियो ऐं जेका उॿारियल खाधा इस्तेमालु करियो। विटामिन सी जो जेका सो घणो इस्तेमालु करियो ऐं जेका सो छॾियो सिरेमानी चांहि खे ऐं सिलेमानी चांहि उन सूरत में जेका सो तव्हांखे फ़ाइदो ॾींदी जॾहिं तव्हांखे फ्लू हुजे, ज़ुकाम हुजे, खंघि हुजे, गले में सूरु हुजे या जेका सो हल्को बुखार हुजे या जेका सो अहिड़ी अलामत हुजे। ऐं इहे जेको शूशा आहिनि, नंढिड़ो ॿार ॼाओ आहे, फलाणी जाइ ते ॼाओ आहे, फलाणे घर में ॼाओ आहे, फलाणे ॻोठ में ॼाओ आहे, फलाणे मोहल्ले में ॼाओ आहे, हरू भरू जो आहे जेका सो ॾाह थियो, अकुल करियो, जेका इंसानु थियो। इन्हनि जेका सो अफ़वाहनि ते, इन्हनि हरू भरू अजाई ॻाल्हियुनि ते जेका यकीन न करियो ऐं पंहिंजे माण्हुनि खे, पंहिंजे जेका सो पाड़े वारनि खे, पंहिंजे ॻोठ वारनि खे, पंहिंजे जेका सो माण्हुनि खे सेफ रखो ऐं जेका सो उन्हनि जो एहतियात करियो, उन्हनि जो बचाव करियो। प्रोटीन सां भरियल जेका सो रिच डाइट वठो, उनखां अलावा जेका मिनरल्स वठो, विटामिन्स वठो ऐं साफ़ु सुथिरा जेका खाधा खाओ, फ्रूट्स खाओ, विटामिन सी जेका इस्तेमालु करियो, लीमो इस्तेमालु करियो, नारंगी जो इस्तेमालु करियो। ऐं दोस्तो जेका सो तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त जेका सो इंतिहाई ज़रूरी आहे त असां जेका सो पंहिंजो पाण में जेका थोरो डिस्टेंस पैदा करियूं ऐं जेका सो हरू भरू जेका सो आवारा रोडनि ते न निकिरूं ऐं हुजूमनि जी सूरत में कचरियूं न करियूं। ऐं असांजा माण्हू अलाए छो हिन मुआवज़े खे संजीदा नथा वठनि पिया ऐं हुकूमतूं जेका सो एॾो जेका सीरियस आहिनि, जेके तव्हांखे ख़बर आहे त जेका सो एॾा करप्ट हुकुमरान जेके हिकिड़ो ॾींहुं बि न छॾींदा आहिनि, उन्हनि जा हिकिड़े ॾींहं में बि करोड़े अरबे रुपया जेका ठहंदा आहिनि, उहे लॉकडाउन करे जेका सो वेही रहिया आहिनि। तव्हां छा था सम्झो त जेका कहिड़ी संगीनी सूरत हाल हूंदी ऐं कहिड़ो जेका सो माना माहौल हूंदो। असां वटि अलाह जी महिरबानीअ सां जेका सो लॉकडाउन खां पोइ जेका सो केसिस घटि जेका सो साम्हूं अची रहिया आहिनि। ॿियो हिकिड़ो जेका अर्ज़ु रखंदो हलां त असांजा माण्हू जेका सो लिकनि छो था पिया, जेके ज़ाइरीन आहिनि, ॿाहिरि विया आहिनि, जेका सऊदी विया आहिनि, दुबई विया आहिनि ऐं ईरान विया आहिनि या जेका चीन विया आहिनि या जेका मुल्क खां ॿाहिरि विया आहिनि, जिन कंट्रीज़ में जेका सो हीअ बीमारी वबाई सूरत अख़्तियार करे वई आहे ऐं हुते फैलिजी चुकी आहे, जेके उतां थी आया आहिनि पंहिंजो पाण खे लिकाइनि न, उहे जेका सो हॉस्पिटल वञनि ऐं पंहिंजूं टेस्टूं कराइनि ऐं जेका सो पंहिंजो पाण खे जेका आइसोलेट कनि त उहे जेका सो ॿियनि माण्हुनि खे जेका सो महफ़ूज़ रखी सघनि। ख़ुदारा माण्हू जेका ख़ुदकशियूं था कनि, इटलीअ में, फ्रांस में ख़ुदकशियूं था कनि माण्हू, त जीअं उहे भली जेका सो मरी वञनि। माना फ़र्ज़ु कयो जेकॾहिं कंहिं डॉक्टर में, कंहिं नर्स में या कंहिं माण्हूअ में जेकॾहिं के इहे अलामतूं आहिनि ऐं करोना पॉज़िटिव आहे त उहो माण्हू ख़ुदकशी करे थो छॾे त जीअं आउं जेका सो पंहिंजे जेका सो फैमिलीअ खे जेका सो इहा करोना जेका सो न ॾियां या पंहिंजे मुंहुं मां जेका सो ॿिया माण्हू जेका मुतासिर न थियनि। ऐं तव्हां ॾिसो त केॾी जेका सो माण्हुनि वटि जेका हिकिड़ो एहतियात आहे ऐं परहेज़ आहे त उहे माण्हू पंहिंजी ज़िंदगी ख़तमु था करे छॾनि पर पंहिंजे प्यारनि खे जेका सो उन बीमारी खां महफ़ूज़ था रखनि, बचाइनि था। ऐं असां उहे माण्हू आहियूं जेका सो बार बार मिलूं था, बार बार कचरियूं करियूं था, बार बार होटलनि ते वियूं था, बार बार रस्तनि ते वञूं था। ख़ुदारा मेडिकल साइंस ते यकीन करियो, मेडिकल जे उसूलनि ते यकीन करियो, मेडिकल जे उसूलनि जी जेका सो बुनियाद ते जेका ज़िंदगी गुज़ारियो ऐं हीअ दागनि, फीणनि, तावीज़नि ऐं जेका सो ॿियनि ॻाल्हियुनि ते जेका यकीन न करियो। हीअ बीमारी जेका सो टोटकनि ऐं जेका सो हुन
देसी जेको आहे सो हुन टिक्साटनि सां जेका ख़तमु थियण वारी न आहे। हीअ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एहतियात करण सां ई जेको आहे सो पाण खे महफ़ूज़ करे सघिजे थो, महफ़ूज़ रखी सघिजे थो। बार बार हथ धो, सैनिटाइज़र सां हथ धो, डिटोल जे साबुण सां हथ धो, ऐं पंहिंजो पाण खे जेको आहे सो मास्क लॻायो, मुंहं ते मास्क लॻायो, ऐं आम माण्हू सां जेको आहे सो न मिलो, कचहरियूं न करियो, ऐं थोरो डिस्टेंस में रहो। पंहिंजी फैमिली में, पंहिंजे घर में बि थोरो डिस्टेंस रखो, ऐं उनखां अलावा जेको आहे साफ़ु सुथरा खाधा खाओ, ऐं जेको आहे ॾींहं में घटि में घटि 2 दफ़ा जेको आहे तड़ कयो, एहतियात करियो। एहतियात ई इलाजु आहे। ऐं दोस्तो, जेकॾहिं हीअ वीडियो मुंहिंजो तव्हांखे पसंदि अचे त महिरबानी करे ॿियनि दोस्तनि ताईं वंड कजो। वरी जेको आहे सो कंहिं नए मौज़ूअ सां तव्हां सां मुखातिबु थींदासीं। तेसिताईं जो इजाज़त, सलाम, सलामत, अल्लाह हाफ़िज़।